के बात? तन्नै न्यू कह राखी सै ना, अक टेम सिर सानी भे दे, तो शाम नै दूध टेम पै दे दे वा। बिना खाया बिना दूध देवै सै वा? तो सानी तो भे राखी थी माँ, बस या चाट सीळी हो जाए, मिला आऊंगी जाके। घणी ना बोलै सै किमे, ये चाट का मैं चलो दूंगी, सुणगी तन्नै? फिर तन्नै कितनी ए कह ल्यो, वो कह्या करै ना, चिकणे घड़े पै बूंद पड़े तो तेरा असर होवे, तेरा कोनी होंदी, तेरा तो न्यूए उतरे ऊपर कै। तेरे मुंह तै है ना बेटी शब्द मन्नै अच्छा कोनी लाग्या। उसे तरह करे, यो हाथ घणा उठ्या करदा, इसनै मारे कोनी आज। काम नै नाटगी तो, हैं? अर सुण, अपणी बेटी नै समझा दिए सुथरी ढाळ, इस घर में रहणा है तो कायदा तै, ना तो टुक्कां नै तरसा दूंगी। यो घर मेरा सै, ब्याही आ रही हूँ मैं इसमें। हाँ, हाँ, यो घर तो तेरा है बेटी। फिर मैं न्यू बोलूँ, मन्नै कुछ कह ले, मेरी बेटी नै कुछ। तेरी बेटी की, तेरी बेटी की मैं खाल तार दूंगी। हाँ, खाल। चुप चाली आगे आगे। अर हाँ, एक चीज और है, राज, आज के बाद राज तू तेरी काढ के ल्यावैगी, तेरी छोरी काढ के ल्यावैगी। भैंसां का गोबर, बारी का सारा तेरी छोरी करेगी, तू घर का करेगी, खेत का रोटी काढ के ल्यावैगी। मेरी बेटी, अर मैं काम करूंगी? क्यां तै? हैं? मैं किसे की बेटी कोनी? अक म्हारे किमे माँ धरती पड़े थी, म्हारे माँ बाप कोनी? न्यू बता, तन्नै तो तेरी छोरी इसी प्यारी लागी, अक तन्नै छाती कै लगा के तेरे घर में बिठा ली, हैं? ओ, के करण लाग रही सै यो? इब ताईं चाट ए ना भई सै के? चाट तो सड़ाई है माँ इब। हाँ, सड़ाई सै। तन्नै हजार बार कह रखी सै, अक इसनै लको के धरया कर। पहले कोनी चरै वा तो, अर ना चरेगी तो दूध क्यूकर देगी वा? तो माँ इब बारा मत, या काढ़ी काढ़ टेकी है, तासळा में घाली है, फिर नून टेक दूंगी। के बात? तन्नै न्यू कह राखी सै ना, अक टेम सिर सानी भे दे, तो शाम नै दूध टेम पै दे दे वा। बिना खाया बिना दूध देवै सै वा? तो सानी तो भे राखी थी माँ, बस या चाट सीळी हो जाए, मिला आऊंगी जाके। घणी ना बोलै सै किमे, ये चाट का मैं चलो दूंगी, सुणगी तन्नै? फिर तन्नै कितनी ए कह ल्यो, वो कह्या करै ना, चिकणे घड़े पै बूंद पड़े तो तेरा असर होवे, तेरा कोनी होंदी, तेरा तो न्यूए उतरे ऊपर कै। तो माँ सारी हाण तू क्यां तै छो माई रहा करे? अर सानी चबाने का तो इसे टाइम पे तो होया करे है, चाट पाछे मिले है। हाँ। मैं सोची सीळी कर दूं, पाछे मिला आऊंगी। घणा ना सोच्या करे, सोचण खातर मैं गडू सूं माड़े, समझगी? सोचण लागी थी, करण लागी थी, यो करण लागी थी। माए, ले, दूध। उरे ले आया, रसोई ना पाई तन्नै। हाँ, आपे चली जागी। दे ले, या चाट नहीं मिलाई गई अर भीतर बड़गी। बेरा ना भीतर इसा के धर राख्या सै इसनै। तो माँ, दूध काढ्या बाद चाट मिलाया करां, ये मिलाऊंगा। ओहो, किमे घणा ना बोलै सै, जितना कह्या जाणे उतना ही करया कर। घणा मेर में ना धस्या कर, हजार बार कह राखी ना तेरे तै। मेरी माँ, हाँ। बता, तू हमेशा मन्नै गेल क्यों पड़ी रहा करे? तो किसकै गेल पड़ूं? जब काम टेम पे कर ले, तो के जरूरी है मन्नै इसका मुंह लागणा? सारा घर का काम करे है, थोड़ा बहुत तेरी बेटी कने करवा लिया कर। के? हाँ? आज तो बोल गया है या बात, आइंदा ना बोल दी। सुणगी? मन्नै के बोल दिया? तो कह दे तेरी बेटी कने, मेरी बेटी काम करेगी, इसकी के मैं आरती तारूंगी? ना, मैं काम का लगवा रखे हो रे, और बेटी कने करवा लिया। जाके ना रसोई में धर दे इसने। ओड़ै धरया करां बाल्टी, अरे ठाणा में ना धरया करां दूध की बाल्टी। ले, धरिए। धर आओ जाके, और भी काम सै मन्नै भतेरे। तन्नै बिना सिंगार और काम सै कोई? जाओ ने, क्यों मुंह लाग्या करो मेरे बिना बात? देख ले माँ। के बोले? के सिंगार कर रख्या इसने? लत्ते तो पहर रही सै। मेरी बेटी नै पट्या पूर ना पहराया करूं मैं, तन्नै बेरा सै नै। अर जितना कह्या जाणै उतना करया कर। इतना ध्यान तन्नै अपणा दे रख्या, थोड़ा बहुत ध्यान मेरे पे दे ले, हैं? मेरे कपड़ा घाल दे, दो दिन में धोए, तेरा बटेऊ सूं मैं। के बात होगी? अड़ै घर जमाई रहूं तो। के ध्यान दे ले? ध्यान दे रहा होगा जब बताड़े पड़्या होगा। अर बात सुण, घणी बकवास करण की जरूरत ना है, ठीक सै? ना तो रोटियां नै भी तरस जागा, अर जाके अपणा काम कर ले। सुण ली, अक और सुणनी बाकी रह रही है। जाके रसोई में अर यो दूध धर दे। अरे गुब्बारा की तरियां मुंह। ए माँ, नू बता, वा क्यां तै रिंगण लाग रही है? उसकै भी लाग्या आज कान पे बढ़िया आला। सुई काट्या रोग, लातां के भूत बातां तै मानते ए कोन्या। इन्नै घणा खाण नै मिलै है। अर इसकै तो उठती बैठती कै धरया कर, जब सुधरेगी या। बेटी, कितनी कहूँ, नकटी इतनी हो री सै, सारी बात कान्नां पर कै टालै सै, जणू तेरा के सै, रह जाएगी भोंक भाक के। फेर मन्नै भी आज देख ली, अक या न्यू मानण की कोनी। अरे इब के सै, इब तो एक बार हाथ उठ गया, इब तो बात बात पर दूंगी ना इसकै घुर्रे, इसको उठती बैठती कै धरया करो, सही रहेगा। किमे खाया सै के? कुछ ना खाया, कही तो थी, तरसवा बाल लाग री सै। जग भर के दूध का राख रख्या सै, इब शाम आला का टेम हो गया, फेर तेरे घेटी तले ना उतरे बेटी, तू भी कम ना सै। गिटकी होगी वा। ना मिलता मन्नै खाण नै, मैं कुछ काम लाग जाऊं तो इतनी वार में वा टेसवे भाती पावै मन्नै। तो क्यों करे तू काम है? के हो रहा सै तेरा? जब ना कोई करेगा तो मन्नै तो करणा पड़ेगा, आपे मेरे सुरग है। ओहो, हो रहा सै सुरग। जा, दूध ले आ सही, टक देना पाणी गेर दे उसमें, जाके नौर कर ले। अर मैं चाट बेऊं, छानी और भी ले रहा रे। ओहो हो हो। ये तो पाणी ताता कर रही हो? करो तो। वो मैंने कहा था। हाँ। क्यों इनकै बिना बात मुंह लाग्या करो आप? इनकै कौण मुंह लागै है? ये तो खामखां नै बेरा नहीं इनकै माँ बेटियां नै के दिख रहा है। चाहे कितना ही काम करी जाओ, फिर भी वाए बुराई भी। मन्नै तो या मनीषा घणी बार समझा ली, पर बेरा कोनी किस माटी की बण रही है या, अर के बैर हो रहा तेरे तै, अर ऊपर तै मेरे गैल। मैंने कहूँ, ज्यादातर चार बात मैं सुण कै आऊँ ना, उतर आप सुण कै जाया करो। तो मैं इनकै स्यामी कद बोलूँ हूँ? अर इतनी हिम्मत मेरी कड़ै है कि मैं इनकै स्यामी बोल बोल के ना, वाए बात सै, हाड़ थोड़ी ना तुड़वाणे हैं मन्नै। ना, ना, आप घर का काम भी करो अर हाड़ भी तुड़वाओ, यो कौन सा मतलब होया? कोई बात ना, कह्या करै रे, मेरा ठाडा ही दो बंटवारे मार ले। अरे, इन्हां की बहू तो सबकी भाभी होया ही करै, अब न मेरा। तो न्यू कर दो ना आप। देखो, ये जहाँ भड़के हैं, उस तरीका में चाल पड़ो मेरे ढाल। आप बता दो, अब कौन सा तरीका है, मैं किस बल चालू हूँ और किस बल कोन चालना मन्नै? नहीं, जा तरह अणकै कोई दिक्कत हो ना, वो मैं काम करया ना करया करूँ। जा बल ये कहे, मैं तो उसे बल कर दिया करूँ, चाहे गलत होता हो। तू इस घर का जमाई है, ठीक है, और मैं इस घर की बहू हूँ। फर्क है तेरे में और मेरे में। ना, ना, घर जमाई हो गया तो कुत्ता बराबर हो गया। मेरी तो कुत्ता बरगी इज्जत है इस घर में। तो कम तै कम है, तू तो किते जा सकै है, पर ऐसी रह सकै है। मेरी तो मजबूरी है, मैं तो छोड़ के जा ना सकती किते। मन्नै मेरा घर बसाणा है, ज्यां तै आड़ै पड़्या हूँ, नहीं तलाक दे के आड़ै बैठ जाएगी, मैं तो लुट गया। बस तो फिर दोनों एक के नाव के सवार हाँ पी, तन्नै भी घर बसाणा है अर मन्नै भी। ज्यां तै जो किमे करे है अर जो कुछ हो रहा है, चालण दे। अपणा जो नसीब में है, वो आप ही नै मिल जाएगा, अर ना तो फिर उम्मीद छोड़ दे। जा, वो देख लेंगे तो फिर च्यां च्यां करेंगे। तो मनीता जी, देखो, सहन शक्ति की भी हद होया करे। अर मन्नै बताओ, कब ताईं सहन करूंगा और आप कब ताईं सहन करोगे? या चीज तो एक ना एक दिन खत्म करनी पड़ेगी। क्यूकर करोगे, न्यू बताओ, है कोई इलाज, कोई रास्ता दिखै है? जैसे हम ही बोल पड़े, कुछ उन्नीस बीस होगी, तो फिर दिक्कत है। न्यू कहेंगे, बहू नै अर जमाई नै। वो न्यू कोनी कह, भाई, इनके ऊपर अत्याचार होया करता, तो इननै यो एक्शन लिया है। न्यू कहेंगे, दोनों में करा के रिश्ता था, और जब यो एक्शन लिया है, तो ठीक कोनी। हाथ जोड़ूं हूँ, अपना चुपचाला जो हुआ है, देखता रह, ठीक है? मैं तो न्यू सोचा था, मैं कहा, मनीषा थोड़ी बहुत अक्कल लाग जा ना, अरे, उरा तै छक ले, जब मैं अपणे घरां लिया जाऊं। पर या अपणी माँ के मैं बड़ी रहे, मैं सोचूं कि कद बिगड़ जा। जिस बेटी की माँ सपोर्ट लेण लाग जा, समझे है, उस बेटी का कदे घर ना बस्या करता। ठीक जा, है, मैं न्यू कहूँ आ जाएंगी खामखा नै। नहीं, मारै तो कोनी, फिर कसर ना छोड़ै। हाँ, तो जा। एक टाइम तो आया ही करे। मैं तो किसे में रही कोनी, जब जब घमंड आया तो ऊपर भी तो रह। साला, जिंदगी तो फौज की ही अच्छी थी, एकदम डिसिप्लिन में रहना। अब रिटायर होने के बाद तो उकता से गए, किसी से कुछ कह सकते नहीं, कुछ सुन सकते नहीं। बाबू। हाँ भाई। क्या करण लाग रहा तू? बस बैठा हूँ ऐसे ही मौज मस्ती में, आराम तै। बाबू, मौज मस्ती तो ठीक सै, या मेरली बाण, इसके सासरा आले चाहे बोद्दे हों, चाहे पीसा आले हों, इसका काम तो उड़े तो चालेगा। आड़े कै दिन काम चालेगा बाबू? इस घर का मुखिया मैं हूँ, तू है? बाबू, मुखिया तो तू ही है, पर तू खुद थोड़ा बहुत तो सोच ले। भाई, के सोच लूं? जब तक छोरी घर में है, मेरी मर्जी जब तक राखूं। बाबू, छोरी ने राख सौ बै, पर नू भी देख ले, वा तेरी बोड़िया सारयां के ताने सुणे है वा, ना तो उसने माँ टिकण देती, ना या छोरी टिकण देती। वा घर का काम ना करती, के कोनी करती, नू बताओ। अरे कमाल है, अपणी घरवाली की तो बहुत मेर आ रही है, हैं? अरे अपणी भाण है, वा तो नहीं सी रड़कण लाग गई। बाबू, बात मेर की कोन्या, अर मन्ने कौन सी गलत बात कर दी? सही ए तो कही है। कौन सी सही बात कह दी तने? न्यू बता, तेरे पैर पे पैर रखती है वा? बाबू, बात पां पे पां धरण की कोनी होंदी। नू दिखे ना, जो माणस घर का काम करे है अर फेर उस पर हाथ ठावे है, वा अच्छी बात तो कोन्या। वा भी तो घर की बेटी बरगी होगी। हाँ, तो घर की बेटी है, उसने कौन दिक्कत कर रहा है, ये बता। बाबू, और के बताण लाग रहा हूँ? छोटी मोटी बात चलती रहा है ना परिवार में, थारे दोनों के बीच में भी होती है। अरे, तेरी मम्मी की मेरी क्या पता कितनी बार होगी, ये कोई बात थोड़ी होती है। बाबू, आ गया। तू तू मैं मैं होवे ना, वा चाल जाया करे। ये मारा पिट्टी आली बात ना चाल्या करे। काल ने किमे बात होगी, फिर थम मेरे ती कहंदे फिरोगे, अक बेटा अपनी बहू ने काबू में कर ले। पाछे सर तै ऊपर पाणी चल्या जाएगा बाबू, ना मेरे काबू का रहेगा, ना थारे रहेगा। तू कुछ ज्यादा नहीं बोल रहा है, हैं? लाग रहा मारा पीटी, मारा पीटी, हमने गेर दी वा छात ते नीचे। बड़ी मेर आ रही है तने। बाबू, थम समझ ना रहे, इन रोज रोज के रोळ्यां में एक दिन बड्डा नुकसान हो जाएगा, पाछे सौदा काबू में नहीं आओगा। अच्छी बात कर रहा है। अरे, के बड्डा नुकसान हो जाएगा? अरे न्यू बता दे, मेरे सामने तो कभी तेरी मम्मी ने उसके दो आंगली नहीं लगाई, कभी तेरी बहन ने नहीं लगाई। किस तरह की बात कर रहा है? मैं तो न्यूए देखे जाऊं, बहू ठीक ठाक काम कर रही है, अर तू न्यू कहे मारे हैं, पीटे हैं। तन्ने तो बहुत मेर आवै भाई। बाबू, बात मेर आली कोन्या। थमने तो न्यू हो रही है, छोरा बहू की मेर लेवे है। जिस दिन आंख्यां देख लेगा ना, उस दिन तेरी आंख खुलेंगी। अरे तो मैंने आज तक नहीं देखी आंख्यां, मैं बता तो रहा हूँ। बाबू, तू घर का समझदार माणस है, मुखिया है तू घर का, तन्ने इतना तो नू बेरा होणा चाहिए ना, घर में चाल के रहा है। अर मैं, उसकी आंख बोले है, मैं तो जद घर ना आऊं हूं ना, सारी भीगी बिल्ली बरगी हो जा मैं, मेरे आगे तो चुसके ही कोन्या। अच्छा, मतलब तेरे तो सब डरते हैं, मेरे तो कोई नहीं डरता। बाबू देख, मन्ने तो कुछ नहीं बेरा, मैं तो घर आऊं जित तो हो जाए कती चुप, अर पाछा तै अच्छे काम तो करदे कोनी। कमाल हो गया भाई। अरे तेरे सामने कुछ कहती नहीं, मेरे सामने कुछ कहती नहीं, फिर कहती किसके सामने सै? ठीक है बाबू, ना कहंदे तो काल ने किमे बात होगी, मेरे ते ना कहिए अक छोरा यो के हो रहा है। मैं तो ना बोलूं, ना किमे कहूं। हाँ ठीक है, मैं देख लूंगा। हाँ, देख ले बाबू। कमाल हो गया भाई। अरे मैंने तो इसकी मम्मी की कदे इतनी मेर नहीं ली, यो इतनी बात करण लाग रहा है। भाई कोई ना कोई बात है, पता तो करना पड़ेगा। कदे बोड़िया के साथ कुछ ऐसा ही गलत हो रहा हो, मैं देखता हूँ। ओ, के बात है, बिरान घर में बैठी। अरे नीचे ने बैठ जा ना। बिरान घर में बैठी है, सुण लेट के नींद ले ले। तन्ने के दिक्कत हो रही है? कितना तो जीण दिया कर मने। हे भगवान, यार, तू तो न्यू बिहेव करण लाग रही है, जणू मैं किसी बिरानी लुगाई तै बात करूं। तो घणा दुखी ना कर। अरे, अरे, बैठ, बैठ, बैठ यार, बैठ। छोड़। और छोड़, मेरा दिमाग खराब करके रखा है। यार, अपनी लुगाई का हाथ पकड़ूं हूँ, कोई गलत थोड़ी है। तो फिर मैं कद कहूँ? यार, थोड़ा बहुत मेरा भी ध्यान दे ले, हैं? तेरी माँ का सारे ताने सहन करण लाग रहा, तेरे सहन करण लाग रहा। अरे, तेरी खुशी खातर तो बैठा हूँ तेरे घर ने। अच्छा, तेरा कहने का मतलब नू है, मेरे माँ बाप तेरे पे अत्याचार करे हैं? घणा ना सूधा बन के देखे, ठीक सै, पूरा सांपां का मौसा है तू। हाँ, चल के। ओहो, तन्ने बेरा है कौन गलत सै अर कौन सही सै अर कौन काम करे सै, कौन ना करे, हैं? अच्छा, इब तू के थारे घर काम करूं मैं? अच्छा, इब तू नू कहना चाहवे है, मेरे घर क्यां ने तू नौकर बना रखा है? वो तो थमने भी दिखती होगी, हैं? बटेऊ की सेवा पाणी करया करें। अर चल ठीक सै भाई, बटेऊ परमानेंट पड़्या हो रहा, our new तो देखो के अंतर पड़्या है। मैं मेरा घर छोड़ के आ रहा हूँ, मेरे दिल तै पूछ, मेरे ऊपर के बीत रही है। कुछ घणा नहीं बोल रहा है? यार तू मनीषा समझण की कोशिश करया कर। समझ राखी है मन्नै, ठीक सै। आच्छा तै ना ढूसण नै मिलण लाग रहा फ्री का पड़े पड़े नै, हैं? झोटे सी देही कर राखी तन्नै खा खा के, मेरे घर क्यां का नाज तन्नै तली मिला के धर दिया। बकवास कर रहा बेफजूल की, आया चाल के, ऊपर तै बण के दिखावै सूधा साफ। अरे पहले झूठ बोलणियां कै ना कीड़े पड़ जाया करते। अच्छा। अरे आजकल का बुखार भी ना चढ़े। अरे थारा के खा लिया मन्नै, हैं? वो दूध द्यो हो, दूध खुद काढ़ के ल्याऊं सूं। मेरा जी करे ना उतना दूध पी सकूं हूँ, पर पूरा नेप के दूध मंगवाओ थम। ओहो, तेरे तै लोटा भर के दूध देवे हैं, अर जब सार जा तू, कर रहा बकवास बेफजूल की। मेरे दूध में कदे आंगली डबो के देखिए, पाणी पाणी दिखेगा, मलाई चिपकी नहीं दिखेगी। तू न्यू इल्जाम लगावे है के मेरे माँ बाप पे, अक तन्नै पाणी पाणी देवे हैं? शुक्र मना उनका शुक्र, अक तेरा इतना ध्यान राखे हैं, तेरी इतनी कदर करे हैं, ना तेरा उठते बैठते के धरे ना अकल आ जा ठिकाणे। अरे क्यों बेशरम हो रहे हो, थारा बटेऊ सूं मैं। तो नाचेगा सर पे? फिर तो काम जितना करूँ उतने उस हिसाब तै टूक तो मिलने चाहिए। नौकरी चाकरी लाग जा ढंग तै, तेरी इज्जत होवे, ठीक? नौकर बण के रहेगा घर में, ससुराल में तो। स्याणी, मैं तो मेरा ढूंढ बसाणे की कोशिश कर रहा हूँ, कहीं तेरा बस जा तो। अच्छा, तो मैं उजड़ी उजड़ी हांडू हूँ? घणी बकवाद कर रहा, घणी ज्यादा। मैं न्यू कहूँ था, देख, घणी मन्नै मेरी बेइज्जती करवा ली अड़ै पड़ के, अर बस मेरा तो मेरी ससुराल तै जी भर लिया, अर मैं तन्नै न्यू कहूँ था, चाल ले ना तू भी अपने। मेरा भी मेरी ससुराल तै जी भर रहा है, ठीक सै, अर तन्नै जाणा तू बेशक जा, मैं मेरे माँ बाप नै छोड़ के कती ना जां अड़े तै। अरे तो यार, मैं भी मेरे माँ बाप नै छोड़ के आ रहा हूँ। फिर आ रहा है तो तू अपने ऊपर पा रहा है, मैं तो ना जाऊँ मेरे माँ बाप नै छोड़ के। अर मेरे बस का ना उड़ै गधे की नाप सारा दिन डांगर ढोरां में, अर तेरी माँ कदे चा अर कदे पाणी अर कदे कुछ अर कदे कुछ, मेरे बस का ना है। अपणे घरां ठीक सूं, आड़े करके खा लूंगी मैं तो। तन्नै भी रहणा हो तो रह ले, पर काम करके रहेगा, अर इज्जत हो जाएगी थोड़ी सी, किते नौकरी नाकरी ढूंढ ले। अरे मैं उरै कोल्हू के बैल के ज्यूं कमावण लाग रहा, तन्नै वो ना दिख रहा। अर तू म्हारे घर नै कितने दिन टिकी थी? एक महीना में तेरा पेटा भर गया के म्हारा? हाँ, भर रहा है मेरा तो पेटा। तू के चाहवै, तू मन्नै नू बता दे। मैं नू चाहूँ सूं, राजी राजी क्यों उनका घर बिगाड़न लाग रही है, अर अपने घर नै चाल। मैं किसका घर बिगाड़न लाग रही हूँ? तेरे भाई का बिगाड़े, और किसका बिगाड़े? घणा ना बोले, ठीक सै। तन्नै रहणा हो तन्नै चला रह ले, ना तो 1 मिनट में अपणे बाप तै कह दूंगी, तन्नै धक्के मार के काढ देगा और गेला मारेगा तेरे मुंह पे तलाक के कागज। अरे बताऊं, ये इन बातां तै मन्नै ब्लैकमेल ना करया कर तू, समझी? अर देख, थारा इतना काम करूँ हूँ, जै मैं एड़ै चल्या गया ना, थारा वो हाल होगा, कुत्ते खावैं खीर। अच्छा, मतलब तेरे रहण तै हमारे घर का काम चल रहा है? क्यों घणा बोल रहा है? मेरे बाप ने कितने नौकर ला रखे थे, बेरा है ना? तन्ने कही थी, "पापा जी हटा दो इनने, मैं कर लूंगा इब तो काम।" बिहारियां की दिहाड़ी थमने महंगी कर रखी थी। अच्छा। अर मेरे तै दे रो थम टूक टूक, हैं? थोड़े मिलैं फिर टूक टूक, न्यू आवैं टूक। यो घातण पैरण लाग रहा धोया धाया, रोट मिलण लाग रहे सोण डंगर। बता और के चाहिए? इंसान नै यो तो होता होगा जीवन में। कै दिन दूध काढ़ के ल्याया था, देख, नीचा की बात सै, उस दिन गाबे पहरे थे अर आज भी वे पहरे हांडूं हूँ। शर्म कर ले थोड़ी बहुत। फिर धो लिया कर, हाथ टूट रहे हैं। धो लिया। सारा दिन पड़ा ना रह है सांड की ढाला। आदत पड़ रही सै मैल का कपड़ा पहर मन्ने दुखी ना करे। बात कहूँ स्याणी, जै बुरा ना माने तो, जब मन्ने नू बेरा होए ना कि इस घर में तेरी माँ की चौधर चाल है, मैं तो तेरी माँ ने पट्टे लियूं। के बकवास लाग रहा करण? अरे शर्म कर ले, के बोलण लाग रहा है? तेरी माँ सै वा। मैं तो मस्करी करूँ था। घणी बकवास मन्ना करे, मस्करी करूँ था। और बात सुन ले कान खोल के, आज तो तू मेरी माँ पर नजर गेरे, काल ने तू दूसरी लुगाई पे भी नजर गेरेगा। बोल। ना, इसी कोई बात कोनी। बात सुन ले, ये दीदे ने ढंग तै रख ले, ना तो तेरी टांग काट दी जांगी। तो स्याणी, जब तू मेरे तै प्यार तै बात कर ले, तो मैं दूसरी कानी क्यों देखूंगा? है तू प्यार तै बोलण जोगा? है तेरे में अकल का भोडा 1% भी? अच्छा, आखिरकार तेरा लोग सूं मैं। डट जा लोग, बना दूंगी तने मार का लट्ठ लोग। वो है ना यार, तू दो घड़ी ना। हट, दूर, हाथ मत लगा मेरे। और जा, माँ बोलण लाग रही सै, कुछ काम होगा, मैं एक बार पार्लर में हो के आऊँ हूँ। तेरी बाण खाई के, पार्लर में हो के आऊँ सूं। हाँ, लिपा पोती का लगी रहा कर। और खसम का झुंडा पाटण हो रहा। माँ, के बात? धोळे दोफार में कुकर लेट रही है? इसी इसी बहू घर में आ जाए, धोळे दोफार के भाई, किसे टाइम भी लेट सके हैं और वह किते भी लिटा सके हैं। के बात होगी माँ? काम घणा कर लिया, के चक्कर है? अच्छा, काम की भी मेरी ए बाट सै के? उसने क्या आरती तारण ती ल्याया सै? क्या तो माँ, काम ना करदी वा, सारा काम तो करा घर का, के कमी छोड़े है? कसूते रुक्के पाट रहे हैं बेटा, अक अमित कै बहू आ रही है ना, इसी तो भगवान सबकै आवे, इतना काम करे सै, अक दिन रात बिचारी ने फुर्सत ए कोनी। ए क्यों न्याल हो रहा सै, करे मुंह नू लिपटन वर्गा। माँ। के? थोड़ी बहुत तो शर्म कर लो, सारा तो काम कर रहा है, कौन सा काम कोनी करती, मेरे ती बता दो ना। अरे तू रहन दे ने, एक काम का लाग जा सै, वो उसका बनती में कोनी आवे। मैं तो न्यू कहूँ सूं, बहू के ब्याह के ल्या री सूं, मेरी मौत ने ब्याह के ल्या री सूं मैं। इसी बहू तै कुआरा रह जा तो बेटा ठीक था। माँ, जोन सा दोष तू बहू ने देवे है ना, यो काम वाला दोष अपनी बेटी ने भी दे लिया कर, थोड़ा बहुत वा भी सहारा ला दे घर में। मेरी बेटी इतनी क्या तरड़ कहते रहे, तेरा का खावे सै के? मेरी बेटी खातर मैं बैठी सूं, और तेरा बाप कमावे सै। छोरी कानी ना चाल्या करो थामी, हाथ घाल घाल के। छोरी के कानी चालण की कोन्या। तो के सै? उन्हें कै दिन आड़े बैठ के खुआओगे? उसका सास ससुर कोन्या के? ओहो। या भी तड़का अपने घरा जाके बैठ गई, फिर थम क्या सार रहोगे? घरा बैठने की जगह कोनी इसने। इसका तो बेटा मेरा ऐसा जी करे सै, खेत का मैं कोठा छिनवा दूं और ओड़ा रुखाली कर लेगी गेहूं की। हाँ, घला दे माँ, खेत में क्यों? पड़ी रहेगी ओड़ा पथवारी की ढाल। और किते घला दे। खेत तो सर जाएगा थमने। मैं इनको किमे घणा बोलण लग गया, तेरे बन्नो आ रही सै, अक और भी किसे का है? ज्यादा ना टूट रहा है बहू की मेर में किमे। माँ की बात तो तने झूठी लागे सै, और वा तने किमे कह दे तो साची लागे सै। माँ, ना कर दियोगी, कह दूंगा, ठीक सै, क्यों खामखा गुस्सा हो लाग रही है? ना के कह देगा। और फिर रही बात मनीषा की, बार बार है ना मनीषा ने ना थोप्या करो, अक मनीषा न्यू कर लेगी, मनीषा किमे कोनी करे, उसका जी करेगा तो वा करेगी। मेरी बेटी आपका भाग का लिखा के ल्या री सै, थारे भाग का ना खावे, ठीक सै ना? तेरा भाग का खावे ना जिद कहिए, अक मेरा का खावे सै या। माँ, दूसरे की आत्मा दुखी करके वो अपना कोटा भर लाग रही है, कौन सा अपने भाग का खावे है? आत्मा जमाई की थारे, वो आड़े नौकरां की ढाल ला रख्या, शर्म आवे थोड़ी बहुत है। ना बेटा, शर्म है तेरे सै, हम तो जमा कति बेशरम सां, और तैं अपनी माँ ने ज्ञान सिखावे सै। जिद माँ का ज्ञान सीखेगी वा, ए क्यों न्याल हो रहा है जमाए। माँ, ज्ञान कोनी देंदा। तो फिर के इतना ज्ञान तेरी बहू ने सिखा, जो घर के काम कर ले और घर में खुसड़ ना बाजे ये दिन रात। थम बटेऊ ने राख के आड़े इतने राजी हो रहे, मन्ने भी उड़े भेज दो, करवा लियो सारा इन्ने पे। वाह भाई वाह, भर दिए कान, मौका लागे सै, अर जिदे माला सी पो दे सै। माँ, तन्ने भर दिए कान लागे है। अरे किसे की भाण बेटी के बारे में सोच लिया करो, वा भी ब्याही आ रही होगी, वा भी थारी बेटी वर्गी है। वाह बेटा, बेटी वर्गी जिद होया करे, जिद वा सासू मान रही हो। सासू की बातां का न्यू कहे, अक भाई सासू ने यो काम कहा तो लिया मैं कर दूं, ना कर दूंगी माँ, कर देगी कोड पर भाई, दिन छिप जाएगा जिब। हैं? माँ। एक बात सै ना, 20 बार समझानी पड़े सै, और फिर भी उसको पल्ले ना पड़े, तो के करूं मैं? ठीक सै माँ, थमने जिसा लागे उसा कर लियो, मेरे ती कहने की जरूरत ना। तो फिर बीच में बोले भी ना करे, मैं अपना हिसाब किताब कर लूंगी मैं उसने काबू में। हाँ, ठीक सै कर लियो, काल ने किमे बात होगी ना, मेरे ती ना कहियो। क्यों, के फांसी टूटूंगी काल ने बात? ठीक सै ना, फांसी टूटे तो माँ, संभाल लिया अपने। एक बहू है, संभाल के रखूंगी ना, जिदे काबू में आओगी ना, तड़त लिकड़ दिया बार ना लागे, समझ गया? ठीक सै माँ। जगह जगह सुनूं हूँ मैं, के के बात हो रही सै, फलाने की बहू गई, उसके घर में नू लड़ाई माच रही है, और इसने ये बेटे हम तो दाब लूंगी ना, तो फिर सांस धीमी धीमी काटेगी या। दाबे लिए माँ। दाबे लिए माँ, बस और कोई काम है कोन तने, जाके खेत में और गद्दा काट लेइए। ठीक। और वो बरसीन देखे ये हो रही है के? ठीक सै माँ। ठीक सै माँ, नू कोनी ना, अक टेम सिर ना गैरा भी द्यूं, नुहा द्यूं, पानी प्या द्यूं। माँ ने ज्ञान की पुड़िया खोलण चाल लिया सै। तेरे वर्गे बहुत आ लिए, ज्ञान सिखानी है मने। गोश्त लगा दी हूँ, फिर महारानी आके नू कहेगी, काम ना करया। हे भगवान, कितने गोश्त है। अरे रिश्तेदार, यो के कर लाग रहा तू? यो तो अपना पुराना धंधा है। पुराना धंधा? अरे वाह रे शेर। अरे, मेरी तो कोनी मानने मेरे घर के। रिश्तेदार, तू तो समझदार है, तू ए कह के देख ले, तेरा पैंडा छूट जाए तो इनते। के कह लूं, यो एक गुस्सा मेरा मुंह के ऊपर आओगा। मन्ने तो गोबर गेल गोबर होना है। अड़े कै दिन बैठा रहोगा, अड़े बैठे काम चल जा, उड़े तेरे माँ बाप दुखी हो रहे। टेंशन ना ले, जो तू बोल बोल रहा है ना, मेरे ना चुभे। आदत पड़ गई सुसरी। अरे मेरी बात तो सुन ले, पाछे ला लिए गोसे, 2 मिनट रुक जाया कर। ये कलेश मन्ने होगा, तन्ने ना होवे, ठीक सै? अरे तू दुखी ना हो, मैं गैल ला के लगवा दूंगा। तू मेरी बात तो सुन ले। हाँ, बोल। कह के देख ले, जो तेरी सुन ले तो कोई सा ना, उस तेरी बन्नो ने समझा ले। मेरी बन्नो ने समझाण तै पहले वो तेरी भाण सै, तू तेरी भाण ने समझा ले ने, हैं? अरे, मन्ने तो सारा कुणबा खाणना होवे है, जिसने भी समझाऊं हूँ, वो इतना तो एक ढाल लड़े है। हाँ। कुकर समझा लूं मैं? मन्ने तो ये हलवा बना बना देवा है, और चेक कराऊं हूँ, देख, पाटण नो दिखा कोनी, डोले सोले बना रहे, सिर्फ पानी का दूध दियो मन्ने। हट। नू कहा, मैं लगवा दूंगा। अरे नू। ये चूतड़ा का हाथ मार के जाता रहेगा। झाड़ के जाता, हट। अरे सुन तो ले। मन्ने शर्म आवे सै। अरे नू कै दिन ती लुकदे हांडांगे, नू बता, ना कहवांगे तो एक दिन तो दिक्कत आवेगी। भाई, देख, मन्ने जो मेरा काम सै ना, यो कह के गई है, यो पूरा करना है, ठीक सै? अरे गोष्ठ इन्ने उन्ने उल्टे पलटे मारने हैं, और फिर मन्ने गोबर गेर के आणा है। ठीक सै भाई, तेरे तो समझ में आओ कोनी। तू इसा हाथ बटानिया सै, प्लाट में कोई ना हो, जब मेरे गैल गोबर गिरवाया कर तू, हैं? अरे मैं बाहर के भीतर के संभालन लग रहा हूँ, थोड़े हैं के काम, नू बता। बाहर भीतर के, बड़े तन्ने तकिया पलट कर दिए। ठीक सै, ना ये सुने तो तू, के करूंगा अड़े? मेरी बात सुने, पूरा ना, पूरा ना। कति बेशरम हो रहा, तू कति तो मैं लगवा चलूंगा। अरे मेरी बात सुन यार, तो लगवाऊंगा रे। हाँ, ले, सुन ले सुन के राजी तो कोनी। हाँ, सुना। इब के सुनूं, जब तू नाटे गया। मन्ने भी इस घर तै लिकड़ना सै, जेल में पड़्या हूँ मैं। कद लिकड़ेगा? आड़े पड़े पड़े काम चल जाएगा। क्यों कुत्ते की ढाल टुक्का पड़ रहा है यार तू? रिश्तेदार, नू कह्या करे, अपना घर सबके जोगा हो है, उसमें कमाओगा करेगा ना तो सब किमे हो जाएगा। तन्ने दाऊं बेरा है, मेरा घर बसाण खातर अड़े पड़्या हूँ मैं। तेरी बेबे काल तलाक दे के बैठ गई ना, मैं तो गया काम ते, और दोबारी, अरे पहले मुश्किल ते एक ब्याह होया था, और यो दोबारी होने की मन्ने तो आस लागे कोनी। मेरी बात सुन, मैं अपनी मर्जी ते ना पड़्या अड़े, अपना घर बसाण खातर पड़्या हूँ। और तेरी बेबे ने समझा दे ना, चली जा मेरे गेल्या, कति रह रह माटी करवा रखी मेरी, और के करवाओगा तू? रिश्तेदार, जै तन्ने अपना घर बसाना ना, अपने तरीके ते बसा, चाहे उसने मार, चाहे कूट, मैं बीच में नहीं आऊंगा। मन्ने बेरा मेरी बाण जिसे सुभा की है। अच्छा, यही बात सै के? हाँ, यही बात है। बस, और तू या बात ना कह कि मैं तेरा आगे पाछे कोनी। देख, जो मैं किम करूंगा ना, उसमें तेरी हैत तो चाहेगी। देख, जो तू सही करेगा ना, मैं पीछे नहीं हटदा। अरे, गलत तो मेरे गैल हो रहा है, और मैं गलत के करूंगा? तू समझा नहीं, मैं किस तरीके से बोल रहा था। कदे तू उन्ने का साथ देण लग जा लास्ट में। बावला हो रहा के? मेरा जमीर ना मर रहा, के करूं? उरे पड़्या हूँ, जमीर मार के पड़्या हूँ, मारना पड़े ठाडा में दाव। सही बात है। पर मेरा भीतरला जाग रहा है, ये मैं और दिन ना टिकूं। तू भड़क ना ले, तू जिस ढाल का होगा ना, मैं उसे ढाल करूंगा। बस तो अगला काम मेरा है, के करूं मैं? ठीक है रिश्तेदार, इब तो ला ले गुस्से, मैं तेरी प्लानिंग में थोड़ा सा हिस्सेदार बन जाऊं। कोई आंट कोनी, आजा। ठीक। और आना आग लगवा गुस्सा। हैं? हाँ, लगवा। सारा काम मेरे पे करवाओगा। मैं अपना करके काम करया करूं, पर अणके जूं भी नहीं रेंगे, नू कह फ्री के टूक खावे है। अनीता, के करण लग रही? कुछ ना, बस ये बिस्तरे तय करी है, खेत में जाऊंगी। तबीयत भी खराब हो रही है, बुखार चढ़ रहा है शायद। कोई जरूरत ना है खेत में जाने की। क्यों? आराम, गोली लेकर आराम कर ले, ठीक है? पागल हो रहा है के? तन्ने माँ का बेरा है अच्छी ढाल, जे ना गई वा जी ने भी चा देगी मेरे। अरे माँ ने मैं आप देख लूंगा, मैं कर लूंगा, तन्ने करण की जरूरत ना है। हाँ, काबू आव सै के बात रे, हैं? देखेगा के उन्हें, के कहोगा? अक माँ, मेरी बहू की जगह मैं काम करूंगा, फिर वा तन्ने एक दो और सुनाओगी। सारा गाम ने तमाशा दिखा दे है। देख, नू काम कोन चाले, कै दिन दब के रहोगी? अर राज ने भी समझा के आया हूँ भाई, कै दिन आड़े पड़ा टूक खाया जाओगा इनके तले। तो के करे? अर सारी गलती तो इसकी राज की मानू हूँ मैं। इन्होंने सोची, अगले तेरे माँ बापां ने दुखी करे है, तू ठा के इसने चाल बन्नो ने, अर तेरा घर बस्या का बसा रह जाएगा। इब समझ में आओ है इसके, अक तने के खोया है। अरे, वो बूढ़े माँ बाप उड़ै रोते छोड़े इसने, अर उस बंदड़ी की खातर यो आड़ै घर जमाई बन के रहण लाग गया, तो क्यूकर पार पड़ेगी? रोवै तो फिर यो बीतोगा। अर इब तो अक्कल आ ए गई होगी इसने, अक तन्ने के गलत करया है अर के सही करया है। मनीता, मैं मानू हूँ यार, सारी गलती मेरी माँ की है। पर नू कह्या करे, छोरी ने जद सर पर चढ़ा ले ना, वो नुए दुखी करया करे। या ही तो मैं कहूँ हूँ, छोरी ने सुहांदा सुहांदा लाड प्यार करना चाहिए। इतना नहीं कि जमाए उसकी मोह ममता में आंधा हो ज्या। सही बात कहे, माँ बाबू ने तो या कती सर पर चढ़ा रखी है। सारी बात छोड़ो, जै आप छो में ना हो तो मन्ने कुछ बात करनी है। यार, मेरे तै डरण की क्या जरूरत है? मैं तो तेरी गैल खड़ा हूँ। गैल तो खड़े हो, के बेरा आपके बात पसंद आओ या ना आओ, कदे नू सोचोगे या बदला लेण की मारी मतलब ये चीज करे है। कुछ दिन ना बोलो तो मैं राज ने भी समझा दूंगी। और थोड़े ही दिन जो करिए दुखी करण लाग रही है, तो इनका वो कह्या करें, ईंट का जवाब पत्थर ते देणा जरूरी हो जा है। एक दो बार माँ के स्यामी मैं हो ली ने, अर जै वो थारली बाण है, उसती मन्ने कुछ अच्छे कह सुणा दी, अर जै थप्पड़ थुप्पड़ मार दूं तो पहला ही माफी मांगू हूँ मैं। उसके दो चार नहीं लागेंगे ना, दो चार राज धर देगा अर दो चार मैं धर दूंगी, तो इनका नू अक्कल आ जाएगी अक थम के करण लाग रही हो। तो इसका भी घर सुथरी ढाल बस जाएगा ना, सारी उम्र का छापा हो जाएगा। अर देख, ओ नू कह्या करे है, सह्या करे है ना, जब तक उससे सही जाओगी। आप समझो हो ना मेरी बात, मैं के कहना चाहूँ हूँ। मनीता, मैं तो नू कहूँ था यार, हाथ ठाण की के जरूरत है, ऊँ तो भड़का देंगे। नू के अच्छा लगा, कोई देखेगा तो के सोचेगा, अक अपनी सासू अर ननद के स्यामी हो रही है। जो समझणे होंगे ना, तो समझ जाएंगे इससे में। तो किसी बात करे है, मैं नू थोड़ी ना कहूँ हूँ कि जांदी उनका पटापट मारण लाग जाएंगी। इब नू बता, कै बै तो तेरली भाण ने ठा लिया मेरे ऊपर, हालांकि वा छोटी है, कै बर माँ ने ठा लिया, मन्ने कुछ कह्या? अर ऊँ भी, वो कह्या करे, लातां के भूत बिला बातां ते ना मान्या करे। जै एक बार हाथ उठा दिया ना, तो इनका नू भय हो जाएगा कि भी ये स्यामी होण लाग गई, तो डरे भी गी। और डरदी, फिर मन्ने इतना भी बेरा है, जै एक दो बार मन्ने इससे जबरदस्ती काम करवा दिया ना घर का सारा, तो ये अपना आप भाज जाएगी। और या काम ते टलदी तो आड़े पड़ी है। न्यू है, मैं तो न्यू चाहूँ हूँ, भला भगत ते इसका अक्कल आ जा, और बूढ़ा बूढ़ी की भी सेवा हो जाएगी। ये बहू तो मैं भी तो हूँ, छोरा क्यों ब्याह जा है? ताकि बुढ़ापा में माँ बाप की सेवा करे, और वा चीज या करना कोन चाहती, तो उनने के कसूर कर दिया इसा? सही कहे मनीता, पर मैं तो न्यू कहूँ, तन्ने जिसा सही लागे ना, तू उस ढाल कर। बस ठीक। मैं तेरे गैल खड़ा। ठीक है, मैं तो न्यू ए कहूँ हूँ, जब माँ कान भरण खातर किमे आवे नी इन्होंने, तने किमे बताना आवे, तो कान मोरा लेके अपने इन्होंने लिकड़ ज्या। ना। यो काम और वो काम, मैं कह सुनिए ना। अक माँ, मेरी के थमने सुनी थी, थम तो उन्हें काबू में करना चाहो थी। ना, एक काम और भी कर सकूँ हूँ ना मैं। जब आप माँ के स्यामी जब कुछ कहो ना मन्ने, तो मैं आपने भी धमका दूँ। जुकर वा थाने चौकियां की बटेऊ ने धमकी दिया करदी। हाँ, हाँ। न्यू मैं भी दे दूंगी, एक सारे ने भीतर करवा दूंगी, न्यू करवा दूंगी। हाँ, यो काम ठीक है। सही हो जाएगा ना? कर ली। हाँ। सही कह मनीता। ठीक है, बस आप मेरा यो साथ दे दो। हाँ, ठीक है। अरे तू एक काम कर, दवाई लेकर आराम कर ले थोड़ी देर। काम मैं कर लूँगा, टेंशन मत ले। तू क्यों कर लेगा? तू जाके उन्हें कह दे, माँ ने कह दे, मन्ने बेरा फिर माँ आड़ा आओगी। और न्यू कह्या करे ना, काल करे सो आज कर, आज करे सो अब। हाँ, या बात ठीक है, मैं माँ ती कह दूँ। अब हाँ। मैं वो खेत में तो गद्दा गद्दा काटना, किमे काम हो कर लो। वा मैं धोरै आओगी और फिर मैं अपना आप देख लूंगी। ठीक सै। ठीक है। तू लेट जा इतने। जा तो। ओहो, ले, बरसीम लिया हो यार। माँ, मैं न्यू कहूँ था, वो खेत का किमे काम है ना, वो बरसम बरसम काट के ल्याणी है, वो काट ल्याओ। के बात भाई, क्यां तै काट ल्याऊं? तेरे क्या हो गया? माँ, मैं अपनी नौकरी करूंगा कि और की थारे गद्दे काटदा फिरूंगा, और काम कोन्या मन्ने? आज तै पहली तो जवाब कोन दिया, यो जवाब तो आज ही देणा सीख्या सै। काम कह्या करदी पाछे और बण्या करदा पहली। घणी जबान है। और काम भी भतेरे हो हैं, एक आधा दिन थम भी कर लिया करो, एक के दिन नाट्या हूंगा। हाँ भी, और वो भी काम है, के बात है, उस महारानी के पर्दे लागेंगे। माँ, उसके आसम कोनी, घणी तबीयत खराब हो रही है, उन्हें आराम कर लेने दे थोड़ी देर। तने बरसीन मन्ने कटवानी सै, वो मैं कटवा जानू सूं, क्यूकर कटवानी है। तू तेरी ड्यूटी पे जाना है ना, तो जा। माँ, पहले अपना बोलण का लहजा संभाल ले, बूढ़ी हो रही है तू। Our new कह्या करे, बुढ़ापा में हाड़ टूट जाए ना, वो जुड़्या नहीं करते। के बोल्या? बुढ़ापा में? अर हाड टूट जाएंगे? मेरा मारणिया कौन सै भाई? माँ। तू मारेगा? मैं कौन मारणिया हूँ? तो? अपने लक्षण आप टूट जाया करें। लक्षण? मन्ने तो लक्षण भतेरे अच्छे कर राखे हैं। आज ती तो कोई जाम्या कोनी मेरा मारणिया। कोई ना। और आगे कोई जन्म ले लेगा तो उसने भी देख लूंगी। कोई ना माँ, तू देख लिए। मैं तो नुए कहूँ था, के तो काट लियो यो और के कटवा लियो। ठीक सै। मैं तो अपना काम करके आऊँ। करया जा। के बात, छोरा किमे घणा बोलण लग गया? लागे सै पर जामे इसका भी। इस तै के बोलूं, उसने देखूं पहली जाके। वाह भाई वाह, महारानी ने तो किमे अच्छा ए जाडा लागे सै। पूरा कंबल ताणी सूती सै, चौगरदू तै दाबी। इब तार दियो इसका जाडा। के बात है, घणी नींद आवे है? के खा के सोई थी? खेत में जाके बरसीन काट ल्या, वो भैंस के तेरे हाड खावेगी। मैं काट के ल्याऊं बरसीन? तो और कौन जाओगा? क्यों? तबीयत खराब हो जब एक आधी बार तो तेरी छोरी ने ले जा, तू चली जा, तो किम दिक्कत आ जाएगी? तबीयत खराब? हाँ, तबीयत खराब। के हो गया? बुखार हो रहा है मेरा। और जाके टिंगरी ने ले जा, आ जा। के? सुण्या कोनी मन्ने, के बोली? दोबारा बोलिए। आड़ै सीक आ जा। हाथ है और मेरे? हाँ। तेरी इतनी हिम्मत है? क्यों? ए, मैं देखी कड़ै है। के बात? मैं सोचूं थी, अक हाँ टेके जा, टेके जा। क्यों? पर थारे समझ में ना आ रही, क्यों के? टिकण ना क्या मैं उड़ रही सूं ऊपरे ऊपर है? देख, ज्यूकर माँ बेटी भर भर लोटे दूध के पीओ हो ना, गटक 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 है। नू गटक गटक चाल के ना, और सटक सटक काम करया करो, जाके खेत में तै बरोटी पाड़ के और भैंसा ने टाइम पर नीर दियो। खाण खाण का स्वाद आ रहा दोनों माँ बेटियां ने, नुए कोन देखें के करना अर के नहीं। के बात है? मनीता ही बोले या बात है? ना, मनीता कोनी। तो? भूतनी आ रही सै उतर की ना, तन देखदा कोनी? इतनी जबान तो कोन थी मनीता का, आज न्यू क्यूकर? के हो गया? के हो गया? की बात बेटी, किमे और तो ना बढ़ रहा है किमे? ओहो, बेटी, तेरे मुंह तै है ने बेटी शब्द मन्ने अच्छा कोन लाग्या। उसे तरह करे, यो हाथ घणा उठ्या करदा, इसने मारे कोनी आज, काम ने नाटगी तो, हैं? अर सुण, अपनी बेटी ने समझा दिए सुथरी ढाल, इस घर में रहना है तो कायदा तै, ना तो टुक्कां ने तरसा दूंगी। यो घर मेरा सै, ब्याही आ रही हूँ मैं इसमें। हाँ, हाँ, यो घर तो तेरा है बेटी। फिर मैं न्यू कहूँ, मन्ने कुछ कह लेगी, फिर मेरी बेटी ने कुछ। तेरी बेटी की, तेरी बेटी की मैं खाल तार दूंगी। खाल? हाँ, खाल है। चुप चाली आगे आगे। अर हाँ, एक चीज और है, राज, आज के बाद राज तू तो नी काढ़ के ल्याओगा, तेरी छोरी काढ़ के ल्याओगी। भैंसा का गोबर, बारी का सारा तेरी छोरी करेगी, तू घर का करेगी, खेत का रोटी काट के ल्याओगी। मेरी बेटी? हाँ, मैं काम करूंगी। क्या तै? हैं? मैं किसी की बेटी कोनी? अक म्हारे किमे माँ तो टपड़े थी, म्हारे माँ बाप कोनी? नू बता, तन्ने तो तेरी छोरी सी प्यारी लागी, अर तन्ने छाती कै लगा के तेरे घर में बिठा ली, हैं? औरां की बेटी, वो वे है, अक मार खावेंगी, पिटेंगी माँ बेटियां तै, के बात है? खसम करूं हूँ किते, या फिर किते थारे घर तै किते गेर के आऊं हूँ किमे? तू न्यू बता, कित गई थी तू? बाहर गई थी किते? आज तै पहले तो कोनी बोली थी तू इतनी। ये के हो गया? तो दिक्कत सै, मैं आज तै पहला कोनी बोली थी, मन्ने बोल लेना चाहिए था, पर मेरा अक्कल बाद में आई। मैं तो न्यू सोचूं थी, अरे चल यो बस्या का बसा ढूंढ रह जा, बस्या का बसा ढूंढ रह जा, पर थारे, तन्ने तो कते फतूर तार दिया। बहू का इतना बोलना अच्छा कोनी होंदा बेटी। अच्छा, सासू का बोलना अच्छा हुआ सै, हैं? तेरी बेटी का अच्छा हुआ सै, नणद बोल ले और सासू बोल ले, पर बहू नहीं बोल सकती, क्यों? ठीक है बेटी, किसी ने कोन देखी। और मैं किसी ने कोन देखी? मैं मेरी बेटी ने काम की कह दूंगी, तू मत कहिए। ठीक। इब देखे कोनी है, दिखा तो मैं अपना आप दूंगी। इब शुरुआत हुई है, गोली ली है, शायद एक रेस्ट कर लूं, फिर उसके बाद बताऊं मैं। तेरी टिंगरी ने भी देखूंगी मैं, डट जा। और क्या करेगी इस तै बद्दी? हाँ। कर तो दिया तन। तार तो दिया तन मेरा नक्शा। नक्शा तार दिया? नहीं तो नहीं। तू जब उड़ै सरेआम तेरा रैपटे पर रैपटे मारी जा, मेरे कोई नक्शा कोनी, मेरे कोई इज्जत कोनी है? सासू मार सके है, बहू नहीं। ओ, इब समझ में आई, सासू मार सके है, सासू तो काट भी सके है, हैं? पर सासू बेरा कद मार सके है? जब बहू कोई गलती करती हो। मन्ने ना बेरा था, तू इतनी पलट जाएगी और सांप की तरह एकदम रंग बदल जाएगी। रंग गिरगिट बदल्या करे है। हाँ तो बदल के, तू, मन्ने ना बेरा के होया करे, ठीक सै, मन्ने इतना बेरा है अक तू रंग बदलणी है तो है। बेरा पाट गया। किसे न किसे के तू कानी लाग रही है। बेरा पाट गया। मन्ने इतनी अक्कल सै, मेरे माँ बापां ने इतना दिमाग दे रख्या है अर इतनी पढ़ी लिखी सूं। अक सही होता हो तो उड़े सही बोलूं अर गलत होता हो तो उड़े गलत बोलूं। थारे ही ढाल कोनी, बेटा भी कब्जा में, वो भी कब्जा में, सब किमे मुट्ठी में। ठीक है, और आइंदा जै मेरे रास्ता में आण की कोशिश करी या मेरे ते किमे काम, मेरा जी करेगा मैं वो करूंगी। और अपना चुपचाप काम करया करो। और उन्ने महारानी ने 4 बजे ठा लिया कर, के बड़ पीपल बधाओगी तू उसके? ठीक है। और जब वो घर में गाड़नी थी बिठा के, तो ब्याही क्यां खातर थी? मेरे तो नू समझ में कोनी आंदी, हैं? ठीक सै। ठीक सै। और ना नू बता, ये घर ना छोड़ के ना ल्या मैं, लेके ना ये थारा बेटा ना, यो भी तो इकलौता ही है, मैं म्हारे घरां रहण लाग जाऊं। किसी बात करण लाग रही बेटी तू, आड़े फेर बेटे बिना के है, कुछ भी कोनी। सही बात है। मानूं भाई राजू उरा रहवे है, मेरे बेटे पे काम कोनी बना, मैं सारी समझूं। अर आज तन्ने ना वा चीज दिखा भी दी। अब बहू बहू, बेटी बेटी हो है। मैं समझ ना पाई थी तो आज समझ गई। हाँ, तेरा बढ़िया आला देख भी लिया। और मेरे बस की बात कोनी, ना मेरे पर झिलेंगी। इब्बी भी गलती मेरी है, बहू बहू हो है, बेटी बेटी हो है, नू नहीं कह सकती। मान ली तो बेटी मन्ने, मेरी गलती थी, मेरी गलती, यही बात कहना चाह रही। हाँ, मान ली। तो के करूँ, तो माननी पड़ेगी ना। मेरे बेटे ने लेके तू उधारी भर जाएगी, मत को घर की रही, न को घाट की रही। मेरा बेटा मेरे तै दूर हो जाएगा, मैं कोन जी पाऊंगी उस बिना। तू ना जी पाओगी, जुकर तन्ने तेरा बेटा प्यारा लागे है, आगे ना आइए। यो राज इकलौता है, हैं? ना इसका कोई भाण है, ना कुछ और है, तो तन्ने नू नहीं देखी अक उसके माँ बाप भी करे क्यूकर जीते होंगे, हैं? याड़ा छाती कै लगा के बिठा रखी तन्ने, अचार घालेगी इसका। हाँ, ठीक है भाई। जा, अड़ै आंसू ना बहावे, जाके ना, और खेत में ले जा उसने, महारानी ने, जा। आ लिया फोन। मनीषा। हाँ माँ। के करे बेटी? कुछ ना, बस वीडियो देखूं थी। वीडियो देखण ने तो टाल कर दे लाडो। क्यों? कर ले, दाती पल्ली ठा ले और आपे बरसीन काट के ले आवांगे लाडो। ए माँ, मेरे बस का ना है, मैं ना जाऊं खेत में। ना जाऊं खेत में? ई पार्लर में तो आई सूं मैं, खेत में बाड़ोगे मन्ने ले जाके? हो रही सै पार्लर पुर्लर, इतनी ऊंची आवाज तै बात मत करे। क्यों? जितना कही जाना उतना कर ले। क्यां तै घबरा रही है, के बात होगी? ना किमे कोनी होया। चल, बरसीन काट के। मेरी माँ, इतनी पहलवान आदमी, नू क्यूकर करण लाग रही है? के बात हो रही है, मन्ने बात बता। किमे बात ना हो रही, क्यों मेरा मुंह खुलवावे है? चल अभी खेत। अरे मुंह खोल ले, मैं चाहूँ मुंह खोल ले, के बात हो रही है, बात बता। मैं ना जाऊँ खेत खात में। वा क्यों ना जाती? अर उन्ने ले जाना, वो बनड़ा पड़ा ऊपर। ना बेटी, किसे ने कोई जरूरत कोनी, ये आराम कर लेंगे। रुक जा, मैं ही भाई, मैं उसने देखूं जाके। मनीषा, क्यां तै कोनी मानना बेटी तू? जो मैं कहूँ ना वो कर लिया कर। बात के हो रही है? के बात पूछेगी तू? अरे बात बता मन्ने, सारी बात बता, के बात हुई है? ना सारी सुरी या है, किमे बात कोनी हो रही, बस आप इन्हें बरसीन काट के ल्याणी है। और देख, ये बस या कागम मिलानी या दूध कोन देवेगी, दूध नहीं देवेगी तो अपना काम कोन चालेगा फिर। तो वा करेगी और चाहे वो बनड़ा करेगा, मैं ना जाऊं खेत खात में, ठीक सै? किसी बात करे है तू, नू क्यां तै जिद पकड़ रही है मेरी बेटी होके ना? मम्मी, आप समझते क्यों नहीं आ बात? ए, मैं समझ रही सूं, खेत में जाना है तो जाना है, बस। मैं कोना जाऊं, ठीक सै? मैं उसने क्या कहूं सूं? मनीषा। मैं जाऊं हूँ। ए, मान जा छोरी, सुन ले एक बार मेरी। देख क्यूकर पड़ा सोण लाग रहा है। सुना है, खड़ा हो। क्यूकर पड़ा सोण लाग रहा है, उठ। दिखता कोनी, बटेऊ सुत्या पड़ा है, जगाना जरूरी हूँ? अच्छा, तू अड़े सोण ते ही पड़ा है। चल खेत में, वा मेरी माँ दुखी हो रही है, खामखा मन्ने दुखी लाग रही करण। अंगड़ाई ना तोड़े अड़े, चल। फिर बोलिए, कौन बोला है? माँ! कान बोलेगी? कान बोले, वो तो बोलिए। फिर बोल, फिर बोल। बोल, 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 बोल। माँ! फिर बोल। हैं? तू मेरे मारे क्यूकर लाग रहा है? मन को तेरा तो अच्छा मारू, अच्छा मारू तेरे में। हैं? रुक जाओ। आज मन्ने आंगली टेढ़ी करनी पड़ेगी। के करूं? मन्ने घर जो आह, दर्द हो रहा है मेरा, हाथ छोड़ो। ओ हो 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 हो। तेरी कोनी तोड़ूं। हैं? मारू तेरे खींच खींच के। नू बता, के कहती? हाथ छोड़ो, मेरा हाथ दर्द कर रहा है। अरे, जै दिन का मैं दर्द में जीण लाग रहा, वो दर्द ना दिखे तने, हैं? लोग नू कहा करें, चोट का घा भर ज्या, बोली का ना भरे। ये थारा पूरा गाम मन्ने कुकावण लाग रहा, कुत्ता, कुत्ता, कुत्ता। हैं? माँ ने बोल तेरी रे, माँ ने बोल। सॉरी जी, माफ कर दो मन्ने, छोड़ दो। हाँ। मेरा दर्द होने लग रहा था। हाँ, छोड़ दिया। इब के करना, अपना खेत रोटी काटनी के? अपने आप काट लूंगी, मम्मी के लिए चल जाऊंगी अपनी। मेरी बात सुन कान खोल के। क्या हो गया राज? रो क्यों है? मनीता जी, आज इसने खेत में तो भरोटी ल्याणी पड़ेगी, क्या तो रोवे है? फिर भरोटी ल्याणी है तो फिर यार खड़ी खड़ी क्यों रोवे है? जा, वो रास्ता तो नूना है खेत का। मन्ने बेरा लाग लिया, थारी मिलीभगत है दोनुआं की। अच्छा, आ जा उरे, आ जा। अरे उरे ना आ जा, टेकण की जरूरत। चुप, सांस ना काढ़। बेटा एक बार बैठ, बैठ, बैठ। शांति से। देख, मेरा की। तेरी माँ तो हिंदी में समझा दी मन्ने। हैं? और जै तू नू चाहवे है कि तेरी माँ ने इस घर में टूक मिलती रहे, कुछ उसके साथ गलत ना हो, तो चुपचाप जो हम कहां, वो करती रह। अर नू ना सोचिए अक तू तेरे भाई ने बता देगी, जब वो बीच में होगा, तो उसका भी यही बुरा हाल होगा। समझ गई हो कि मैं क्या कहना चाहूँ? तो चुपचाप जाके सारा घर का काम हो जाना चाहिए। हाँ। हेलो। ये आंखें ना नीचे। शाम ने घर ने चालना है रे। इब चलो। हैं? इब चलो। ना, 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 पहले रोटी काट के ले आवांगे। ना, अपने घरां चलो, अपने घरां काटेंगे। घरां, अरे तेरी सासू है उड़े, उतन काम कर। मैं अपने आप कर लूंगी, अपने घरां चलो। काम भी करना पड़ेगा। अपने आप कर लूंगी मैं अपने घर का काम। पहले तेरी माँ तै रोटी टुक सीख ले। सीख रखा है मैंने। सुन मेरी बात है, आज के बाद जै उरण का नाम ले के एक फोन कर दिए। देखो जी, मैं तो लिया उरा तै छक, मैं तो उरा ने मुंह करके भी ना सोऊं। अरे इसका मुंह ना करण दूं उरा ने। यो घर है, इसमें मैं ब्याही आ रही हूँ, तो आज के बाद इस घर में चौधर मेरी होवेगी। तो इब तू देख ले, तने तेरी इज्जत करवानी है, अक तने के करना है, या चुपचाप जाके जो तेरा ठिकाना है, तने उड़े रहना है। फैसला तेरे हाथ में है, ना दोनों माँ बेटी बेरा है। वो कोठड़ा जो इसका बने था ना, उसमें तो हम दोनों माँ बेटी पड़ी पाओगी। हाँ। खाता तो छंद बहुत से। और ये झोपड़ी सी घेर दे। बस। हैं? तो रोना धोना बंद कर और जा। कॉफी। दाती पल्लो लिया। ना, हाँ। कॉफी बना। चलो, अपने घर ने चलेंगे। मैं के कह रहा हूँ, फिर तेरा एक दो धरूंगा, पर जाके कॉफी बना के लिया। तेरे हाथ की कॉफी पिए मन्ने बहुत दिन हो लिया। जा। नहीं मेरे देखिए हाथ, कई दिना की नू कहे, कितने कितने सीखेंगे। ना, ले आऊं। हाँ। आप भी पियोगे भाभी? हाँ, पीऊंगी, क्यों मेरे मुंह में छाले हो रहे हैं। फिर नू क्यां तै बोले? मैं तेरा कोनी बिठाऊंगी। दोनों माँ बेटी जो कर जीना हराम कर रखा है। खड़ी हो, खड़ी हो। चल। चल, तावले आ जाइए रे। देखो जी, यो प्लान तो कति सक्सेसफुल हो गया। ऐसा बोले, सुन लेंगे तो सारा करया करया पे पानी फिर जाएगा। ना, ये तो गाय करूंगा ना मैं, टेंशन ना लियो। मन्ने आप थारा साला तो बूझ बाझ के मसा हिम्मत बांधी है, मगर कदे आड़े मैं किमी कर दूँ और फिर मेरा तो टाई टाई फिर कर देगा वो। चलो, अब आना मेरा तो घर बस जाएगा, मेरा माँ बाप की सेवा हो जाएगी। मैं और बिना बात की गाल खाण लग रहा था। मैं नीचे जाके एक तमाशा और दिखा दूँ और फिर या पैकिंग ये कर लेंगे। तेरा साला आने वाला है, उड़े से ही और बवंडर हो जाएगा। चलो। माँ। के हो गया? ए, सुणे भी की? ए माँ, मन्ने अपने घरां जाना है। घरां जाना है? हाँ, मन्ने तैयार कर, मैं जाऊं। अरे बेटा, ऐसी क्या बात होगी? ना पापा, मैं घरां जाऊं अपने। क्यों, आड़े घर में कोई तकलीफ है के? ना, कुछ तकलीफ ना है, मैं भी अपने घर ने संभालू जाके। के बात होगी? कुछ बात ना हुई माँ। अरे, ये तो बहुत अच्छी बात है। हैं, आज बेटी को याद आ गई अपने घर की। रो क्यां तै तू, चली जाइए। तो फिर के बात है? अरे, खड़ी खड़ी क्या करो? तेरे ते के काम कहा था मन्ने? सुनाई कोन दिया? हैं? भाभी, मैं तो माँ ने नू कहूं, मैं घरां जा। चुप रह। ए बहू, के आवाज नीची। के कह दिया तुमने इस ताई? के काम है बाबू? काम की कही सै तो रोना पड़ गया। बता ले, कोई बात है? जा, जाके कॉफी की कही थी ना। अरे इब घरां क्यों जाओगी? तो आड़े रहना है तन्ने सारी उम्र। के करेगी बावली घरां जाके? तो छोड़, घर का ना भूल जा। हाँ, ठीक बात है। अरे कोई तकलीफ है के? ना पापा, मैं घरां जाऊंगी अपने। ठीक है बेटा। मैं ना रहती आड़े। तैयारी कर दूंगी और तू चली जाइए घर, ठीक सै? हाँ। के माँ, पागल हो रही है के? काम कौन करेगा घर का? इन्हें उड़े भेज देगी तो कोई जरूरत कोनी। या उरे रहेगी तो उरे रहेगी, बात खत्म। ए बहू, जावे तो जाने क्यों नहीं देती? बाबू, ए, उरा ना, उरा, उल्टी आ। बाबू, आप बीच में ना बोलो तो ठीक सै। आप तो खा रहे हैं बुढ़ापा में, तो चुपचाप ले रहो बस। के बात होगी बाबू ती, तू न्यू कुकर बोलना? के? क्या की घणी फालतू नहीं बोला है। मैं इनको पीछे जा, समझ गया ना? ऐसा चक्की में पीसूंगी और जेल वाली रोटी याद दुआ दूंगी, देख ले। कदे बाजी हो रहा हो। के बोलण लाग रही बेटी तू? मेरा हराम कर रखा है, क्यों? छोरे ने भी और ससुर ने भी न्यू बोल पड़ी। ओहो, थमने जब दामाद की माटी पीट रखी, तो हम ससुरो और बटेऊ के करेगो? और वो भी माँ, बेरा यो घर म्हारा है, तेरे चौधर के दिन जा लिए। बुढ़ापा में टूक खाया करे शांति ते बैठ के, वो तेरा हजम ना होए। और तेरी अरे मेरी तरफ यूं क्यों देख रही है? मैंने तो दो टूक खाणे बुढ़ापे में। तो बाबू, किस कानी है? इन कानी है, म्हारे कानी? मैं तो अपने घर कानी हूँ भाई। मैंने तो दो टूक खाणे बुढ़ापे में, वो कौन देगा? हाँ, तो बस तो फिर आप आराम ते बैठे रहियो। और तू रे? मन्ने तो तेरे गेल्यां रहना, मन्ने कौन जाना। माँ। अरे तो फिर छोरी ने कौन मना कर रहा है? छोरी रह जा। ना पापा, मैं तो अपने घरां जाऊंगी। माँ, मन्ने भेज दे तो देता है। ए बहू, जाओ तो जान दे, कोई बात ना। कोई बात नहीं, चली जाऊंगी। और तू कहोगी बेटी, मैं न्यू ए काम करूंगी बस। मैं कुछ भी कोनी बोलूं तेरे स्यामी से। मैं न्यू था, वो सासू माँ, वो खेत में कोटड़ा था, उत रह लियो मैं। ना, ना बेटा, इसी बात करे है। दामाद जी, अरे घर में कोई तकलीफ ना, खेत में कोटड़े में क्यों रहेगा? तेरा ना, मेरे ला साला गया था। चलो। अरे, किसी बावली बात करे, पूरा आराम तो रुक। भाई, मैं अपने घरां जा सूं। ए बेटी, ऐसे तो ना जा। ना पापा। जा अपने घर में। हाँ, हाँ, सी, भाभी ठीक है, मैं राजी। 10 रुपए तो दे। ना, ना, चलो। अरे तो चलो, नहीं भी करे क्या? के बात माँ, उल्टी लेके आनी है के तेरी बेटी? ना बेटी, मेरी बेटी ने तो बहुत पहले जाना चाहिए था, लेट होगी। ना, ना माँ, राख ले भी कराए। या सब ना तेरी करामात। ए बहू, इब एक कप चाय प्याओगी कि ना? ना। चाय प्याऊंगी बाबू। माँ। या कौन प्याओ, मैं बना दूं कॉफी। ना, ना, चाय मैं ही प्या दूंगी माँ। और जो भी मन्ने किमे करया तो कान पकड़ के मैं माफी मांगू हूँ। ना बेटी, किस बात की माफी मांग रही है? माँ, जे मैं थारे गैल ये हरकत ना करती तो ना तो वो अपना घर बसा पांदी कदे। और आपने भी बेरा है कि उसके भी तो बूढ़े माँ बाप हैं। ठीक है बेटी। हैं? और ऊपर तो माँ फिर मेरे गैल भी इतनी तो बात ठीक कोन थी। थारी बेटी का तो मेरे ऊपर कोई हाथ ठाण का कोई हक ही कोनी, वा छोटी थी मेरे ते। फिर भी उसने लिकड़दे बड़दे ऊपर ते तेरे ते सिखाई जांदी। माँ, मन्ने जो भी फैसला लिया, मेरा घर का बारा बाट ना हो, उसका कारण करया है। और इसमें थारा बेटा ने सहारा दिया है, तो मैं यो काम कर पाई हूँ। ठीक है बेटी। अच्छा, बेटे बेटे ने सहारा दिया है। बहू, तू भी अच्छी लिकड़ी। बाबू, सब तै बड़ा तो आपका ही था। बेटी देख, मैं तो सब ने यूं ही समझाना चाहूँ। अब मैं कह देता तू बेटी अपना घर संभाल तो वो और रूठ जाती, है ना? तो कोई ना कोई तरकीब तो निकालनी ही थी। और एक बात बता भाई, बेटी है अपने सासरे में ही ठीक रहे, उसका घर तो वो है, उसने भी तो अपना आगे घर बसाना है। सही बात। माँ। अच्छा, इतना बड़ा राज उरे छुप रहा था यो, मन्ने के बेरा था। ठीक है बेटी। ठीक सै, इब माँ खातर है ना, चाय बना ल्या। मैं बना ल्याऊंगी मेरी बहू खातर, घणे दिन पे। ए माँ, तू कड़ा दुखी होगी। ल्याण दे। ना, वो मैं ही ल्याऊंगी।